जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर सीजी कॉमेडी कुक में सब झन ला नमस्कार। तो संगवारी हो, आज के हमर सब्जी बहुत यूनिक होने वाला है। वो का हरे सब्जी, मैं तुमन ला सीधा चल के दिखाहूँ। तो चलो चलथन बाड़ी की ओर। और हमन आ चुके हन बाड़ी में। तो आज जो है हमन सब्जी बनाने वाला हन, ओला बोलथे कचहर पत्ता। और पत्ता कैसे रहिथे ओला मैं तुमन ला दिखाहूँ, और कैसे बनाथे तेला एकदम स्टेप बाय स्टेप सिखाहूँ। तो सबसे पहले पत्ता ला देख लेथन कैसे। ए होथे कचहर पत्ता, एला बोलथे कचहर पत्ता। और एला जो है एकर पत्ता मन ला सब ला अलग कर करके, इतना बड़ा बड़ा पत्ता मन ला हमन सब अलग करके कलेक्ट करबो और एकर जो है कढ़ी बनाबो, कचहर पत्ता के कढ़ी बनाथन। तो चलो बनाथन कचहर पत्ता के कढ़ी। यहाँ पास हमन हा कचहर पान जो ले रहे तीन से चार, ओला बारीक बारीक हंसिया अउ चाकू के सहारा से काट चुके हन, आप मन देखत हा। ओकर बाद करना है हमन ला एक बड़े से कढ़ाई लेना है और कढ़ाई में डालना है 2 लोटा पानी, ओला चढ़ा देना है चूल्हा में। चूल्हा में चढ़ाए के कारण कुछ हरे, ओला मैं तुमन ला थोड़ा देर बाद बताहूँ। दुकान से लाना है बेसन और बेसन ला थोड़ा सा देख लेना है छान के अच्छा से। ओकर बाद जो है थोड़ा सा बड़ा सा पतीला में तुमन ला हल्का सा नमक डालना है बेसन में और डालना है हल्का सा सोडा। यहाँ पास भजिया नहीं बनान, लेकिन कुछ और बनाबो, एक एक करके देखत जाओ। तो फिर ओकर बाद थोड़ा सा मिक्स करो। मिक्स करे के बाद जो बारीक काटे रहेन हमन कचहर के पान, ओला डालना है हल्का हल्का से फैलाते हुए, है ना, एक ही घाव एको घाव नहीं डालना है, थोड़ा थोड़ा फैला के डालना है। ओकर बाद सबला मिक्स करना है सूखा ही। अब हल्का हल्का पानी डालना है, एकउहा डालहू ना तो फिर गीला हो जाही, ना तो एला गीला रखना है ना ही एला कड़ा रखना है, एकदम मिड में रखना है। और अच्छा से फेंट देना है एकदम 5 से 10 मिनट, अच्छा एकदम बराबर मात्रा में फेंटाना चाहिए। तो हमर जो बेसन और कचहर के पेस्ट है वो तैयार हो चुके हैं। ओकर बाद लेना है एक ठो बड़े से हमला थाली, थाली में डालना है हल्का सा तेल और चारों मिला और फैला देना है तेल ला। और एमा जो पेस्ट रखे रहेन हमन बेसन और कचहर पान के, ओला डालना है यहाँ पास थाली में। थाली डाले के बाद जो है थाली अच्छा से एकदम मस्त बराबर मात्रा में ताकि जाए वैसे हिला देना है एकदम। ओकर बाद का करना है, ओकर बाद कुछ मैजिक होही, अभी देखहू जस्ट। फिर ये थाली ल पकड़ना है और जो रखाए रहे हो ना मैं चूल्हा में 2 लोटा पानी करके, ओमा बस रख देना है। यहाँ पास जो है हमन ना हमर जो कचहर और बेसन के पेस्ट है ओला उसनाथन, है ना, तो हल्का हल्का आगी करना है। ओकर बाद जो है ओकर उसनावत ले हमन ला हमर जितना भी मसाला है और टमाटर प्याज है ओला तैयार कर लेना है। तो फिर टमाटर ला काटो, प्याज काटो, अच्छा से धो और सबला एक तीर में रखा। सब्जी बनाने वाला हन बहुत ही जबरदस्त कढ़ी सब्जी, तो कोन ला पसंद नहीं आए, एला हर कोई पसंद आथे। और बराबर बराबर बारीक बारीक यहाँ पास हमन ह कढ़ी में बनात हन, सॉरी, मही में बनात हन, लेकिन फिर भी से टमाटर डालबो, काबर कि रसा एमा गढ़ाथे कथे। ओकर बाद हमन ला डालना है फोरन बर खड़ी मिर्चा, तीन मिर्च, है ना। यहाँ पास जो है मिर्चा थोड़ा तीखा रहिस हवय। ओकर बाद मीठा नीम लेना है। मीठा नीम, अगर खट्टा सब्जी है और मीठा नीम के फोरन नहीं है तो फिर तो सुहावेच नहीं करे। और अगर सब्जी ला अगर अच्छा बनावे बर कोशिश करना है तो यहाँ पास मीठा नीम लेना जरूरी है। ओकर बाद का करना है, हमन ला चेक कर लेना है हमर जो रखे रहेन बेसन और कचहर पत्ता के पेस्ट, ओला चेक करें। चेक करे के बाद जो है वो अच्छा से टाइट हो चुके हैं, मतलब सेट हो चुके हैं ना थाली में। फिर का करना है, बारीक बारीक जैसे कतरा ला काटथन तीजा तिहार के दिन, वैसने यहाँ पास काटना है हमन ला हमर कचहर पान और बेसन के पेस्ट ला, है ना। तो एक एक पीस कर लेना है और करके जो है सब पीस ला अलग कर देना है। ओकर बाद तेल डालना है थोड़ा कढ़ाई में और चूल्हा में मढ़ा के जो है तेल जैसे ही थोड़ा गर्म होइस, ओकर बाद जो है डालना है हमन ला जितना भी हमन हा हमर कचहर पत्ता और बेसन के पेस्ट बनाए रहेन, पीस बनाहन, वो पीस मन ला एक एक कर करके डाल देना है, 2 से 5 से 10, मतलब जैसे भी डाल सकते हो अगर तेल के हिसाब से, ताकि तलाए हुआ, तलना है यहाँ पास, है ना। जितना भी हमर पीस है ओला हमन हा तल तल के रख देबो एक ठन थाली में। थाली में जो है अच्छा से रख लेना है, जितना भी हमर पीस रहिस हवय उतना एकदम मस्त जबरदस्त तरीका से तला चुके हैं। और सब्जी जो है बहुत ही यूनिक और इंटरेस्टिंग दार बनने वाला है, तो तुमन देखा और सीखो। जितना भी हमर मटेरियल रहिस तैयार हेवय, हमन तैयार हन एकदम सब्जी बनाए बर। तो थोड़ा सा तेल लेहन, तेल में डालेन हमन जीरा और सरसों और खड़ी मिर्च के फोरन। ओकर बाद डालबो हमन यहाँ पास मीठा लीम, मीठा लीम के फोरन डाल चुके हन। ओकर बाद प्याज भी डाल देथन। प्याज ला डाले के बाद जो है चम्मच चलाए बर बिल्कुल भी झन भुलाहू, नहीं तो फिर फोरन तो फिर जरी जाही, है ना। फिर यहाँ पास जो है चम्मच हल्का हल्का चलाना है और हमर फोरन ला थोड़ा से पकाना भी है। आगी ला थोड़ा लिमिट में रखू, एकदम बंग ले मत बारू, नहीं फिर सबो फोरन जल के स्वाहा हो जाही, है ना। तो यहाँ पास हल्का हल्का डालना है और जैसे ही हमर फोरन ह ललिया गे, तो वहाँ पास डाल देना है हमला टमाटर। टमाटर, हाँ संगवारी हो, दू ठन टमाटर काट रहे हैं और दोनों टमाटर ला डाल देना है। और डाल के जो है फिर से चम्मच चलाए बर भुलाना बिल्कुल भी नहीं है। चम्मच जैसे चलाहन हमन हा, तो हल्का हल्का नमक डालना है। काबर टमाटर हा जल्दी गले नहीं, तो यहाँ पास नमक जैसे डालबो ना, फिर वो गले बर जल्दी से ओला सहायता होही। ओकर बाद डालना है हमला मिर्च पाउडर 1 चम्मच, 1 चम्मच डालना है हल्दी पाउडर और डालना है यहाँ पास हमला हरद धनिया। तो हमर जो जितना भी पाउडर मसाला है वो सब डला चुके हैं। फिर चला देना है चम्मच चारों मुका बहुत ही अच्छा तरीका से, ताकि हमर जितना भी मसाला ला, और मसाला ला अच्छा तरीका से भूनना है ना। यहाँ पास मसाला भुंजाना चाहिए एकदम जबरदस्त तरीका से। ओकर बाद ही हमन ला मही ला डालना है। मही डालेन हमन हा आधा डब्बा हमर मही रिहिस होही, करीबन 1 लीटर, है ना, 1 लीटर नहीं कहूँ, लेकिन आधा लीटर तो रिहिसेच होही। ओकर बाद जो है एला सब तरफ फैला देना है। फैला के बाद जो है यहाँ पास एक काम और करना है। का काम करना है? 2 से 3 गिलास यहाँ पर डालना है पानी, काबर कि महीच बस ला डाले से नहीं होय, काबर कि हमन ला मही ला औटाना भी है और खौलाना भी है। तो यहाँ पास डाले पड़ही हमन ला 2 से 3 गिलास पानी, और पानी डाल के फिर से थोड़ा सा वो करो, ओकर बाद ढकना ला ढक दो और आगी ला थोड़ा सा तेज करो भाई। यहाँ पास, हाँ, एक काम और करना है, हमर जितना भी पीस है वो सेट हो है, ओमा होल, थोड़ा थोड़ा होल बना देना है यहाँ पास, कि काबर जो है यहाँ पास रसा मन ओमा एब्जॉर्ब हो, ओला सोखे, और सब्जी जो है वो हमर पीस हवय बेसन और कछर पत्ता के, वो बहुत ही जबरदस्त तरीका से मिठावय। तो फिर यहाँ पास देख सको कि हमर कढ़ी जो डाले रहेन हमन हा यहाँ पास मही और पानी डाले रहेन, वो बहुत ही जबरदस्त तरीका से खौलत। तो रसा ला गढ़ाए बर एक काम अउ कर सकथन, काय काम हरे ओहा कि हल्का से बेसन लुहू ए छोटे से कटोरी में खोबरा वाला, और वहाँ पास जो है हल्का सा पानी डाल के ओमा डाल दू जो खौलत रहिस ओमा। ओकर बाद ओला ढक देना है अच्छा तरीका से, फिर आगी ल एकदम तरीका से जलाना है। लेकिन ओकर बाद देख सकथो कि कैसे एकदम उबाल आगे। उबाल आए के बाद जो है ऐसी दिखी तुमन ला जबरदस्त और बहुत ही सुंदर। ओकर बाद डालना है तुमन ला एक एक करके हमर जितना भी पीस रहिस हे कछर पान और बेसन के, ओला एक एक करके डाल देना है, सब तरफ फैला देना है और जल्दी से डालना है। और आग ला भी ध्यान रखना है कि हमर आग जो है अच्छा से जलत रहे, काबर कि यहाँ पास डबकना बहुत ही अच्छा तरीका से चाहिए। जैसे ही हमन हा हमर पीस मन ला डाले हन तो फिर और ढकबो एला और ढक के अउ पकाना है, अभी सब्जी पके नहीं है। तो ढक के अच्छे से अउ पकाहू और पकाए के बाद जो है देख सकथो कि हमर सब्जी जो है पक चुके है। और यहाँ पास बहुत ही जबरदस्त और कछर पान के कढ़ी हमन हा बना हन। तो कैसे लागिस हमर कछर पान के कढ़ी, बताए बर बिल्कुल भी झन भुलाहू, ना बिल्कुल भी शर्माए करो। और लाइक शेयर सब्सक्राइब करे बर तो भुलाएच मत करो। तो जल्दी से मोला कमेंट करके बता दो कि नेक्स्ट वीडियो में कौन सा कढ़ी लाना है और ये कढ़ी जो है तुमन ला कैसे लगिस, तुहर घर में कैसे बनथे कढ़ी और कौन कौन से टाइप के कढ़ी बनथे, ओला जल्दी से मोला बताओ। तो फिर आज के वीडियो में अतने ही, मिलबो नवा वीडियो में।